बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। सोजरो न्यूज़ में भलीकार। सोजरो न्यूज़ रिपोर्ट मोहम्मद हनीफ सूमरो मूजिब माथेलो मूमल जी माड़ी वेझो ॻोठ हाजी जाड़ो खान बोज़दार जी रवासण जो बासर सुमैत हुन जे भाइरनि ख़िलाफ़ एहतजाज। पिरसन औरत मिसमात हीर ख़ातून पुट मिर्ज़ा बोज़दार सां मीडिया अॻियां दाहींदे ॿुधायो त मुंहिंजी ज़रई ज़मीन सर्वे नंबर 103 ऐं सर्वे नंबर 603 ते कब्ज़ो करे वरितो आहे। हुन चयो त अदालत में सीनियर सिविल जज घोटकी में केस हलंदड़ आहे। उन ज़मीन ते माशूक बोज़दार ऐं नियाज़ बोज़दार जी बच ते संदसि ॿाहिरनि कब्ज़ो करे ताक़त जे ज़ोर ते घर ठाहे छॾियो। हुन वधीक ॿुधायो त मुंहिंजे मुड़ुसु मोहम्मद इस्माइल मदद अली खां 98,500 में विकिरो करे ॾिनी हुई, जंहिंजो इक़रारनामो मुंहिंजे मुड़ुसु मोहम्मद इस्माइल बोज़दार तारीख़ 28 जनवरी 2012 ते कोर्ट सगोरी आॾो कयो ऐं मिर्ज़ा बोज़दार बि उन ॻाल्हि जी तस्दीक कई आहे। एहतजाज कंदड़नि हाई कोर्ट सखर ऐं चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खां मुतालबो कयो त विकिरो थियल ज़मीन मालिकनि जे हवाले कई वञे ऐं असांजी ज़मीन मथां कब्ज़ो कंदड़ गिरोह खां कब्ज़ो ख़तमु करायो वञे। मीरपुर माथेलो में सोजरो न्यूज़ रिपोर्टर मोहम्मद हनीफ सूमरो मूजिब मीरपुर माथेलो में ज़ाल चरी आहे। मुड़ुसु दांह खणी प्रेस क्लब पहुची वियो। मुखालिफ़ जे चवण ते कूड़ो केस दाख़िल करायो आहे। महमदपुर जे ॻोठ कमू शहर जो रहावासी मोहम्मद शरीफ़ ऐं संदसि पुट पोपट अली शहर प्रेस क्लब पहुची मीडिया अॻियां दाहींदे चयो त मुंहिंजी घरवारी माई राणी शहर जो दिमाग़ी तवाज़न सही नाहे। हुन चयो त मुंहिंजी घरवारी ॿियनि माण्हुनि जे चवण ते मूं मथां ऐं मुंहिंजे माइटनि मथां खेंजू थाणे सुमैत ॿियनि थाणनि ते कूड़ा केस दाख़िल कराए मूंखे तंग करे रही आहे। हुन चयो त रस्ते वेंदड़ माण्हुनि खां ब्लैकमेल करे ज़बरदस्ती पैसा फुरे थी। हुन चयो त ॾेर की अदालत में पटिशन बि दाख़िल कराई हुई, जंहिं ते अदालत पारां मेंटल करार ॾेई छॾियो आहे। हुन चयो त जेकॾहिं कंहिं बि थाणे ते किथे बि फ़रियाद दाख़िल कराइण वञे त हुन खां फ़रियाद न वरिती वञे। मीरपुर माथेलो में सोजरो न्यूज़ रिपोर्टर कादी अयाज कलवर मूजिब मीरपुर माथेलो में बादमनी उरूज ते पुलिस गहरी निंड सुतल। शहरनि जा SSP ऑफिस ऐं मीरपुर माथेलो थाणे ॿाहिरियां धारदार एहतजाज मुज़ाहिरा। मीरपुर माथेलो में हिकु हफ़्तो अॻु ॻोठ मोहम्मद सिद्दीक़ कलवाल जे कब्रिस्तान ॿाहिरियां बीठल फ़कीर शाबान कलवाल जी चोरी थियल मोटरसाइकिल वापसि न थी सघी। सियासी समाजी ऐं शहरनि पारां SSP घोटकी एट मीरपुर माथेलो ऑफिस मेन गेट ऐं मीरपुर माथेलो थाणे ॿाहिरियां धारदार एहतजाज करे ततल उस में केतिराई कलाक एहतजाजी धरणो हयो। एहतजाज में शरीक थियल फ़कीर शाबान कलवड़, SUP अॻवान कामरेड अकरम मीतलो, जिस्कम अॻवान फ़कीर रमज़ान कलवड़ सुमैत एहतजाज कंदे चयो त ज़िले घोटकी अंदरि बदअमनी उरूज ते पहुची वई आहे। हर रोज़ फुरूं धाड़ा अगवा चोरी मामूल बणिजी वियो आहे, जंहिंखे पुलिस बुजो ॾियण में मुकमल नाकाम बणिजी चुकी आहे। जॾहिं खां थाणे मीरपुर माथेलो ते वहीद भुट्टो मुक़ररु थिया आहिनि त हर तरफ़ चोरियूं फुरूं अगवाकारी आम थी वियूं आहिनि। अहिड़े तरीक़े हिकु हफ़्तो अॻु ॻोठ मोहम्मद सिद्दीक़ जे कब्रिस्तान ॿाहिरां बीठल ॻोठाणे फ़कीर शाबान कलवाल जी CD 2018 मॉडल काइजी वई। उन्हनि वसवारनि खां मुतालबो कंदे चयो त चोरी थियल मोटरसाइकिल वापसि ॾियारी वञे, न त ॿी सूरत में DIG सखर ॿाहिरां एहतजाज कयो वेंदो। अव्हां जी ख़बर असां ताईं ऐं असां जी ख़बर पूरी दुनिया ताईं। अव्हां जो फ़िक्र अव्हां जो ज़िक्र पहुचाए आला ऐवाननि ताईं सिर्फ़ सोजरो न्यूज़। ज़ुल्म के खिलाफ मज़लूम सां गॾु हर पल अव्हां सां गॾु। ज़ुल्म जे अंधेरे में रोशनी जा किरण सिर्फ़ सोजरो न्यूज़। मुफ़्त सचूं ऐं तस्दीक शुदा ख़बरूं पंहिंजे मोबाइल ते हासिल करण लाइ विज़िट कयो असांजो फेसबुक पेज ऐं सब्सक्राइब कयो YouTube चैनल सिर्फ़ सोजरो न्यूज़।